रौरा देखले के कि हमारा पंचायत में हमार पोस्टर बैनर कहीं नहीं खे। नमस्कार, हम राना रुआ देख रहल बानी मैच बॉक्स। और मैच बॉक्स के चुनावी दौरा, पंचायती चुनाव के दौरा जौन बा उ पूरा रफ्तार पकड़ ले बा। आ हमार दौरा जौन बाटे, हमार बाकी टीम बा नु उ पूरा अलग अलग घूमता। आ हमार दौरा बा उ कोटवा पंचायत में, हरपुर कोटवा पंचायत में आके टिक गइल बा। ऐसा लागता जे खूंटा यही जगह आ गइल बा। तो देखिए, आजो हम हरपुर कोटवा पंचायत में बानी और हरपुर कोटवा पंचायत के ई चांद परसा गांव ह। चांद परसा गांव में हम आइल बानी और यहाँ पर एगो प्रत्याशी जे कि भावी मुखिया प्रत्याशी बा हमरा साथे बानी। यहाँ के पहले भी एकरा पीछे वाला चुनाव में चुनाव लड़ रहनी आ 2 नंबर पर रहल रहनी। अभी हमरा साथे बानी सुनील कुमार प्रसाद उर्फ रिसू जी। बहुत बहुत स्वागत बा। बहुत बहुत स्वागत बा हमारा तरफ से और हमारा पंचायत के तरफ से। रोआ के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत स्वागत बा सर। रिसू जी, रउआ से जौन सवाल बाटे, सीधा सवाल, हमरा जहाँ तक मालूम बा रउआ पेशा से शिक्षक हैं, रउआ एगो स्कूल भी चलावेनी। अगर कहल जावे बरा के डेट में तो स्कूल चलावल वाइट मनी कमाए के सबसे बड़हन साधन बा। या तो स्कूल चलाई ना तो हॉस्पिटल चलाई। तो का जरूरी बा महाराज है 2500 के तनख्वाह खातिर रउआ दोबारा चुनाव लड़े जाते नहीं? मुखिया लोग 2500 के तनख्वाह होला, आखिर का है? स्कॉर्पियो के मुँह धैले बा? ना, स्कॉर्पियो के मुँह नहीं के धैले। रीजन में भी है कि हम एगो गरीब घर के लड़का ठहरनी, हम पलानी में रहल बानी, हम गरीबी कटले बानी, हम ई जानत तानी कि समस्या का बा। हम पूरा पंचायत में हमेशा कोरोना काल में देखले बानी और गइल बानी। आज के भी डेट में हमारा घर से लेके रोड़ा चल जाए मेन रोड तक, हमनी के अपना से रोड फेंकले बानी सन। 2 गो रोड चली रुआ के दिखावत तानी, जहाँ बोर्ड लागल बा ग्रामीणों के श्रमदान से। सर इतना हमनी के गांव में दिक्कत, एक आवाज़ के उठाई सर? अगर शिक्षित आदमी ना उठाई तो के उठाई आवाज़? रुआ बताई सर। जे के चलते हम मुखिया के चुनाव नहीं लड़त, हमार गांव के जनता, हमार पंचायत लड़तिया, हमारा कुछ नहीं खे, लेकिन फिर भी बहुत प्रेम बा हमारा पंचायत से, जो दूसरा स्थान पर हमरा के रखले रहे। और आज जनता हमारा बारे में भली भांति जान चुकल बिया कि सब लोग सोचेला कि शिक्षित उम्मीदवार मिले। हम हमेशा हमार जौन पेशा बा शिक्षा के बा, हम हमेशा डेली लोग के बनावे के सोचे नहीं, बिगाड़े के ना सोचे नहीं। हम इससे पूर्ण हमारा विश्वास बा कि बड़ा पूरा बहुमत से हम अब फिर जीतें और जनता हमारा के प्यार दुलार दी। रउआ चुनाव लड़तनी, मास्टरी रुआ करते बानी, स्कूल राउट चलते बा, अच्छा खासा इनकम भी होता। राउर मुखिया जी दावा करेनी कि हरपुर कोटवा पंचायत में जितना लौकत है ना वो सब हमारे कइल ह। लेकिन हम रउआ गाँव में रउआ घर तक हम ऐनी ह हो जा, जहाँ वो पाइप गड़ाता, स्ट्रक्चर खड़ा होता नल जल वाला, वजह से हमार गड़िया आगे पड़े ना बढ़ पेलस। का कि छोट चक्का के हमार कार भी है, वो कारवा खड़ा करके पैदल आवे के पड़ल है। आ इहो जानतनी कि शायद मुखिया जी के बनवावल है, एकरा पहले जा कुछ ना रहे। जी रउआ बहुत बढ़िया कहतनी, मुखिया जी दावा करतनी। तो मुखिया जी मान के चली कि 15 साल मुखिया वहाँ के रहल बानी। काम के करी सर? मुखिया जी करम, हम तो ना करें। मुखिया जी के काम बा करे के सर। दावा वहाँ करते नहीं, ठीक बा। तो मुखिया वहाँ के बानी सर, तो दावा की करी? हम तो कर नहीं सकत, हमरा के जनता हरा देले बिया, तो हम का कर सकतानी? ओकरा बाद से भी हम इतना विश्वास रखतानी कि एक कोरोना काल में केहू नेता पहुँचे या ना पहुँचे, हमरा से पूछ लेम कि हम जाके क्वारंटाइन सेंटर पे सब लोग से मिलत रहनी, जुलत रहनी। लोग कहे कि अरे बाप रे इतना नज़दीक आवता नहीं, लेकिन फिर भी जे बाहरवासु लोग होई वहाँ से पूछे कि हम अपन जान पे खेल के केहू लगे सटे ना, हम जाई वहाँ लोग से मिली। और जो भी हमारा घर में रहे, दाल चावल आटा प्याज तेल, ये सब चीज़ ले जाके पंचायत में हम बटले बानी। और दूसरा से भी पूछ सकतानी। हमारा खाली कोनो बड़ा इनकम नहीं खे, कोनो बड़ा स्रोत नहीं खे, लेकिन जेमे से हम कमाता नहीं, हमार सेवा भाव बा वही में से बांटे नहीं हम। अगर हमारा के मुखिया अगर लोग चुनत है पंचायत के लोग,
तो अगर 5 साल में अगर कुछ ना कर कैनी हम, अगर एकरा के हम निर्मल ग्राम पंचायत ना बनेनी, हम चुनाव ना लड़ें। हमारा गांव के जनता आज से 3 दिन पहले शंकर भगवान के लिए हाथ उठा कहले बिया कि बाबू तू चुनाव लड़। हम अपना से नहीं कहले, एकरा पहले भी हम पता रुआ कर लेम हमारे बारे में कि चुनाव हम खुद नहीं लड़ले, हमरा के लड़ावल गइल बा और आज लोग लड़ा रहल बा। एकरा खातिर हमरा जान भी देवे के होई, उससे कोनो बात नहीं है, हम ओके स्वीकार करें और चुनाव लड़ें। तो महाराज हम जानता नहीं जितना रुआ बारे में यार और गौवा के बारे में, चांद परसा गाँव छोटी चुकी गाँव हो, ऐजा कि मान ली पूरा जनता रुआ के सपोर्टे करता, बाकी के जौन 3-4 गो और गाँव बड़ी से वहाँ सपोर्टे ना मिले तो चुनाव जीत जाए रुआ कैसे? एकदम रुआ बात सही पूछले बानी सर। पिछले चुनाव हम जीत गए रहती, लेकिन वास्तव में रुआ कहता नहीं कि हम मास्टर हैं, वास्तव में हम मास्टर हैं। राजनीति भैया हमारा ना आवेला, आजू नहीं के आवत आ ना हम केहू के शिकवा शिकायत करें। हम एगो शिक्षित आदमी बानी, आई जानता जान चुकल भैया। हमेशा लोग कहता है कि शिक्षित आदमी के चुने के बा, पूर्ण विश्वास बा कि एबरा शिक्षित आदमी के, हालांकि चुनाव में तो सबे शिक्षित रहला, वो बात ठीक बा, लेकिन इहो रुआ जाने के होई कि हम MA पास हैं। और भी रुआ प्रत्याशी से रुआ पूछ सकता नहीं कि वहाँ लोग के डिग्री का बा। खैर वहाँ लोग के बात हम ना करें सर, ऐसा माने सॉरी अगर मान ली हम जौन गलती बोल देता नहीं, लेकिन उससे कोनो बहस नहीं है सर। अपना मुँह से प्रशंसा ना करे के चाहिए। हमरा इहे काम बा, जैसे हम अगर जीतत तनी चुनाव तो का करें। सबसे पहले हम यहाँ लड़का लोग खेले के ग्राउंड नहीं खे पंचायत में, अच्छा वो ग्राउंड बनाएम। अच्छा, दूसरी बात रोड नाला के विकास करें। तीसरी बात हमारा पंचायत में घूम के चल के देखी, हम एक जगह ऐसा जगह घूमत रहनी, हम हरपुर कोटवा कर वो नाम जानत नहीं। कोरोना काल में हम गईनी तो वहाँ देखनी कि एगो ऐसा गरीब आदमी कि जेकरा घर नहीं खे, वो आंगनबाड़ी केंद्र चलता, वो जी वो छिप के रहत रहली। वहाँ हम गईनी, कुछ देहनी, हमारा लालसा बा कि औसन औसन आदमी के इंदिरा आवास हम जरूर पास कराएं। और ओकरा बाद से आज हम ऐलान करतनी कि अगर चुनाव निकलता, अगर जनता प्यार दुलार देती आ तो एगो एम्बुलेंस हम अपना पंचायत खातिर कर देम। रुआ कहीं आई जाए फ्री, हमरा सेवा के भाव बा सर। भगवान सब कुछ हमरा के देता रह, हम कमाता नहीं। ऐसा बात नहीं कि राजनीति हमरा पेशा बा। 5 साल के बाद फिर हम आइल बानी, बीच में हम कहीं पंचायत में नहीं गई। और जो भी पूछ सकता नहीं सर। रुआ इतना दावा कोई नहीं हो कि रुआ एम्बुलेंस देम, बड़ी दावा होता है करके एम्बुलेंस देम। एगो मुखिया के तनख्वाह 2500 रुपया मात्र होला। अगर 1 महीना रुआ पूरा पंचायतवा के न्योतवा करम नु, छठियार सतैसा कजिया बियाह, तो उ पेट्रोलवा कम पड़ जाई, काहे सही पेट्रोल के दाम सस्ते बा घरी, ठीक। और बाद रुआ कहतनी कि ये स्टेडियम बनवा दे। मुखिया के बस में बाजी महाराज, यहाँ मतलब खेल मैदान बनावे के इतना सारा सुविधा देवे के कहाँ से आई? एक मतलब कि रुआ दोसर काम कराएम तो से लूटेम तैन लगाएम। देखिए ये बात रुआ बहुत बढ़िया कहनी है, लेकिन जब जनता हमारा साथ हुआ, अभी हम बतावे रुआ जाता नहीं कि हमारा गांव में अभी चल के रुआ मंदिर देखी, स्कूल रुआ जाके देखी। हमार बड़ा आदमी के गांव है, यहाँ 1 से 1 लोग बा। हमरा पूर्ण विश्वास बा कि ये लूटला से ना बनी, हमरा के जनता सहयोग करी। रौरा अभी हो सवाल पूछ सकता नहीं कि बाबू तो भाई रोड कहाँ से बनल है। अब रुआ जनता से पूछी कि ये रोड कहाँ से बनल बा। हमारा गांव के आगे जौन रुआ घुसनी है, वहाँ जाके देखी हमने के बारात जहाँ टिकेला, वहाँ पर जाके देखी 50,000 रुपया का हमने के वहाँ स्टेज बनैले बानी सन। मुखिया जी के तो फंड से नहीं के बनल, हमने के अपना फंड से बनैले बानी सन। अब रुआ पूछी कि ई पैसा रुआ कहाँ से लिया, तो जनता बैठल भी आ, पूछ ली। सब जनता का सहयोग बा। हमरा पूर्ण विश्वास बा कि जनता के सहयोग मिली हमरा। अगर हमरा पंचायत खातिर अगर हाथ भी जोड़े के पड़े तो हाथ जोड़ के चंदा वसूल के बनवा सकता नहीं। अगर दिल बड़ा बा तो कोनो काम छोटा नहीं है, ओके हम हासिल कर सकता नहीं। माने लोग वोटवो दे, चंदो दे, तब अपना गांव के रोड बनवाओ ना, ऐसा बात नहीं है। हम ई ना कही है कि रोड मतलब कि चंदा से बनवाएं। रुआ जैसे कहता नहीं स्टेडियम बनवाए के कि स्टेडियम में, तो ऐसा बात नहीं है। सब लोग सहयोग करी, ऐसा जनता नहीं है। ऐसा हमारे गांव नहीं है कि छोड़ी हमरा के या अपना गांव के छोड़ी, हम अपना गांव के विशेष के करके बात करत नहीं। और फंड आई तो रोड तो बनबे करी ना के, तो कोनो सवाले नहीं है। अगर इंदिरा आवास भी पास होता, उनमें से 1 रुपया केहू से ना लेहल जाए, एकदम हमार दावा बावे। एक वजह से कि हम पैसा कमाता नहीं,
और हमेशा रोज हम बनावे के बात सोचे नहीं, बिगाड़े के नहीं सोच सकत। और बड़ बुजुर्ग के, शिक्षित वर्ग के, सब लोग के हाथ जोड़ के विनती करतनी कि हमेशा वहाँ लोग से झुकल रहें और विनम्र निवेदन करतनी कि एक बार हमरा के मौका दिहल जाओ। एक वजह से कि पिछला गलती हमरा से कुछ हो गई होके ओकरा के माफ़ी चाहतनी, काहे कि हम नया रहनी ओबरा हमरा समझदारी ना रहे, जे के चलते हम चुनाव हार गईनी। ठीक बा। रउओ कहतनी कि रउआ कमा तनी, रउआ लगे पैसा बा, और मुखियो जी कहे नी नु कि हमरा घरे पैसा के कमी नहीं के, हमरा लगे ढेर सारा पद बा है घर में, ढेर सारा पैसा आवेला, औरियो प्रत्याशी बाने जरा घर में खूब पैसा बाटे, कोनो भरल मतलब कहीं से केहू के कमी नहीं खे। अच्छा बात बाटे कि कमी नहीं खे, रउआ जज्बा दिखावत तनी कि रउआ ना लूटेम। साथ ही हमारे को सवाल रहेला, कोनो बात की गारंटी नहीं खे धरती पर, लेकिन फिर भी का गारंटी बा कि रउआ जीत जातनी तो रउआ ना लूटेम। रउआ प्रधानमंत्री आवास में 40,000 रुपया ना लेम, रउआ रोडवा बनवाएम तो मैं कमीशन ना लेम, का गारंटी बा एकर? पूर्ण गारंटी बा सर, पूर्ण एकदम 100% गारंटी बा सर। जैसे कि लोग देख के बच्चा के कह देला कि ईमानदार बड़न, वैसे हमरा के देख के प्यार दुलार मिलेला। एक आदमी के देख के पता लग जाई सर, चेहरा देख के ही पता लग जाला कि वो व्यक्ति कैसन बा। हमरा पूर्ण विश्वास, अगर ऐसा बात ना रही तो पूरा गांव हमरा के सपोर्ट ना करी। ऐसा ही हमरा गाँव में पहले हमार मुन्ना बाबू रहनी, पूरा गांव सपोर्ट कैलस आ ईमानदारी से वहाँ के काम कैनी। आज दूसरी बार बड़ा हमरा भाग्य के बात बा, सौभाग्य के बात बा कि हमार गांव एक साथ हमरा के सपोर्ट कैलस। ओकरा खातिर सर हमरा कुछ करे के पड़ी, हम तैयार बानी। चलिए बिल्कुल, रउआ गांव के लोग रउआ साथे बा, ई तो गांव के लोग से जब हम बतियाएम तब पता चली। बहरहाल बाकी ना वो हमरा जानना बिना कोनो जरूरतो नहीं के, हमरा जाने के बाद और एजेंडा एगो बेसिक सवाल हमनी के करें जा कोनो भी प्रत्याशी से या आम आदमी से कि रउरा पंचायत में का बा। रउआ पंचायत में आवे से पहले 2 गांव में हम घूम चुकल बानी, हरपुर कोटवा में एगो हेनिया बिचवा में रउर गांव बाटे, मुखिया जी के इंटरव्यू कैले रहनी। पसीवड़ में हम घूम चुकल बानी। रौरा गौवा में आज ऐनी है तो झलक तो माने हमरा लौक गिल बा। खैर हम अपना मुंह से ना बोलेम कि का बा कि ना बा। रौरा बताई रउआ पंचायत में का बा। हमरा पंचायत में जो भी बा, मुखिया जी बानी 15 साल से, वहाँ के कैले बानी, और जितना बाकी बा अगर जनता आशीर्वाद दी तो ओकरा से सुंदर व्यवस्था हम करें, ये के हम दावा करे के चाहते हैं। अच्छा, मुखिया जी 15 साल में विकास कोयले बनी है, आज ले राष्ट्रपति पुरस्कार चाहे निर्मल ग्राम, आदर्श ग्राम घोषित ही ना भइल। तर 5 साल में रउआ कैसे कदम कोनो जीन उन रखले बनी का घर बा जौन की झाड़ू के छड़ी चलाई आ चट दे पूरा पंचायतवा एकदम हरा भरा हरियाली मुक्त खुशहाल हो जाई? एकदम रउआ बहुत बढ़िया पूछनी है सर कि जादू के छड़ी ना होके के चाहिए, जनता के आवाज़ होके के चाहिए और हमरा जैसन ईमानदार आदमी के चुने के चाहिए। रोरा मालूम हो कि 5 साल में ही अजीता देवी रोआ चाँप के 5 साल में ही जनता 5 साल में ही उनका पुरस्कार मिलल। 10 साल ना लग रहे, राष्ट्रपति पुरस्कार मिल रहे। तो वैसे ही हमरा पूर्ण विश्वास बा, हमरा के लिए दिल बा, दिल से और कुछ नहीं के, पूरा विश्वास बा कि हम एकदम विकास करें आ ना करें तो हम चुनाव लड़े ना जाएम। ये के वजह से कि जनता हमारा के चुनती है। हम अपना से पोस्टर बैनर आकर वो देख लो के रौरा देख लो के कि हमारा पंचायत में हमारा पोस्टर बैनर कहीं नहीं खे, सिवा कि लोग हमारा के चाहता, लोग हमारा के खड़ा करे के चाहता। ये के वजह से हम चुनाव लड़ता नहीं सर, और विश्वास बा कि निर्मल ग्राम पंचायत बना के छोड़ेम अगर एक बार बड़ बुजुर्ग के हमारा आशीर्वाद मिल गई तो। चलिए रउआ अपन एजेंडा पहले ही बता दिले बनी कि हम का करें अगर रउआ के लोग चुनता तो। बाकी कोनो टिक्का टिप्पणी रउआ करे के चाहत नहीं खी, करहूँ के ना चाहिए। हमरा तो ये बुझाला कि स्वच्छ राजनीति करे के बा तो करहूँ के ना चाहिए। रउआ गांव के लोग सपोर्ट में बा, उन्हें मुखिया जी के गांव में लोग मुखिया जी के सपोर्ट में बा, उन्हें और एगो दूगो प्रत्याशी बना वो लोग के गांव में, वो लोग के गांव के लोग सपोर्ट में बा। तो चुनाव किंग महाराज के जीती हमरा तो बुझाते नहीं खे। अब तो एक जनता जवाब दी सर। हम पहले कुछ ना रहनी फिर भी दूसरा स्थान पे रहनी,
और पूर्ण विश्वास बा कि ये बड़ा फर्स्ट स्थान पे आए। अभी जनता जवाब दी, हम थोड़ी कह सकता नहीं कि हम जीतता नहीं, ऐसा कोनो बात नहीं है। अभी तो जनता जवाब दी ना कि कैसन आदमी के चाहता जनता। अच्छा, इ नल जल वाला कामवा जन रउआ यहाँ अभी नइखे भइल, काहे कि रोडवा पर आवते स्ट्रक्चरवा अभी काम चलता, देखनी कि कुली गैस कटर वगैरह रख रहल। आखिर काहे एजा काम नइखे भइल? हमरा लागता कि रउआ ए गांव के प्रत्याशी बानी आ ए गौवा के लोगवा रउरे के सपोर्ट करता। मुखिया जी के वोट तो देले ना हुई, जब रउआ के सपोर्ट पिछलो बार कइले रहे, एहू बार करता। कहीं यह कारण नइखे नु कि गौवा में विकास नइखे भइल, जल नलवा के काम अभी ले नइखे भइल, गली नली के काम अभी ले नइखे भइल? ना ना, नल जल योजना के बात रह गई तो सर वहाँ बहुत पानी लग रहा। अच्छा, वहाँ पे मतलब कि अब दिखाई जौन देता अब सूखल बा। वहाँ डूबर रहा, बहुत डूबर लगी। रुआ से हम का बताएं कि 3 गो 4 गो गाँव परेशान बा हमारा पंचायत में। माधवापुर, पिपरा, चांद परसा, उस्ती, जौन जे पूरा धान डूब गई। ये हम जानता नहीं। कुछ लोग ऐसा आदमी जो मछली पालन भी कैले रहे, बहुत दया के बात बा, उनकर मछली भाग गई। अगर हम ऐसा अगर मुखिया बने तो पूरा यहाँ से वहाँ तक लोग का सफाई कराएं, पानी एकदम जाके सिसवन गिरी और 4 गांव के निदान हुई। ओकरा बाद और गांव पंचायत में हम घूमल बानी पानी में, मठिया, टाणवा परसा, बहुत ऐसा गांव बा जहाँ के निकासी नहीं के पानी के। जौन हम घूमल बानी हमेशा धरातल पर यहाँ रहे नहीं, तो हम एक इस समस्या के बारे में जानत नहीं कि कहाँ कहाँ हमारा समस्या दूर करे। जौन गाँव बढ़िया हो गई बा रोड नाला से, वहाँ फूल पत्ता लगवाएं। गांव के चारों तरफ हमारे बेटी बहन जब जात लो शाम के समय, सब पानी इतना हेल के, लेकिन हमारा बस के बात नहीं है कि चारों तरफ हम लेटरिन बनवा दी। लेकिन अगर मुखिया बने, जैसे भी होई सरकार के फंड से अपना पंचायत में हर गांव के चारों तरफ लेटरिन बना, घर घर बन जी तो बाहर बनने की जरूरत नहीं है। ठीक बा, घर घर बनता। भारत सरकार के नियम प्रोत्साहन राशि 12,000। कुछ ऐसा बात बा सर, यही से हम चुनाव लड़ता नहीं। यही रीजन बा कि गरीब आदमी के लिए, जनता के लिए पैसा नहीं आ पाओ, सही ढंग से पैसा नहीं आ पाओ। कितना लोग के फॉर्म भराता, 1-2 हज़ार ले लो और नहीं मिल पाओ। ये आवाज़ हम उठाएम और हम सब लोग के लेटरिन बनवाएम घर घर। ये दावा हम करते नहीं। तो वो तो ब्लॉक कोऑर्डिनेटर के काम है, मुखिया के तुम्हारा रोल ना होला महाराज। ठीक बा, रोल ना होला, सहयोग तो कर सकता नहीं। लोग पूछी तब ना, बहुत जनता भी है कि ओकरा जानकारी नहीं है कि फॉर्म कहाँ भराता। इतना तो हम सहयोग कर सकता नहीं नो सर। रहो वृद्धा पेंशन या विधवा पेंशन नहीं कराओ फिर ऐसा अगर एको अगर होई, अगर आज तक अगर नहीं, बड़ी प्रत्याशी लोग दावा करता लोग हम 200 कराए हैं, 500 कराए हैं, जबकि नियम बाटे कि भाई जे 60 साल के हो गए ओकरा ऑटोमेटिक मिले लगी, खाली साइबर एगो ऑनलाइन आवेदन कर देवे। अरे भाई, तो इहे न जानकारी देवे के बा हमरा। शिक्षित आदमी है तो इहे न जानकारी दी कि 60 साल के बाद सब लोग के हो जाला। अब वो के ढिढोरा पिटला से फायदा बा कि हम हई करा दिए, कर देनी, हो करा देनी। उसे बहस नहीं कि हम एको ऐसा नहीं करेले। लेकिन अगर हमारा के जनता चाहती है तो सब कुछ कराएं। इतना फूल गारंटी बा रुआ सामने कहता नहीं हम, और रुआ पर पूर्ण विश्वास बा कि अगला बेरी आके हमारे इंटरव्यू लेम, इंटरव्यू ना लेवे के पड़ी ना। तो हम हाथ हम मुखियो जी से कहले रहनी कि अगर रउआ जीततनी या काम ना करनी तो अखड़ा खड़ी बा, और रउरो से कहतनी कि अगर रउआ जीततनी आ काम ना करनी तो हमार मजबूरी बा कि हमार जानवर पूरी है नहीं है बा। अच्छा, ये तो बात रुआ बहुत बढ़िया कहता नहीं। रुआ से जानकारी बा, ज्यादा ना खोले, रुआ करीबी बानी हमारा, बुझनी। एक खातिर कोनो डर नहीं खे और भागे वाला नहीं खी। एक हमारा बाहर नहीं रह के, चूँकि रहे के बा हमारा यही जी। हमेशा हम पंचायत में घूमत रहनी, रुआ हमारा पंचायत में जाके पूछ सकता नहीं। हम हमेशा घूमत रहनी और का समस्या बा, टाणवा, परसा, धूमनगर, इस्लामपुर, कोटवा, मठी, बेचानगिरी के मठिया, पसियर, चांद परसा, माधवापुर, पिपरा, ये सब हम जानता नहीं सर। एक वजह से हमेशा हम घूमे नहीं, घर घर घूमे नहीं। एगो शिक्षक होके के नाते हर घर हर वर्ग में हम घूमे नहीं। हम जानता नहीं कि समस्या का बा, ये समस्या का हम निदान करें अगर जनता हमारा पर विश्वास रखती है तो। चलिए, बहुत लम्हा बहुत कहीं नहीं कर सकत। हमरा चैनल के माध्यम से यानी कि मैच बॉक्स के माध्यम से रउरा अपना पंचायत के जनता से का कहे के चाहब? हम मैच बॉक्स के सामने हम अपना जनता से हाथ जोड़ के यह विनती करें कि वो लोग बार बार कहता नहीं कि शिक्षित उम्मीदवार चाहिए। एक बार शिक्षित उम्मीदवार रुआ सामने आइल बड़ा, प्यार दुलार से जिताइन लो। एक वजह से कि रुआ जानता नहीं कि हई आम हो, हई बबुल हो। आम रोपेम तो आम मिली और बबुल रोपेम तो बबुल मिली।
ऐसे निवेदन हम करम जनता से कि एक बार हमरा के मौका दे के देखे। हम एकदम अगर सही रास्ता पर ना आए अगला चुनाव हम ना लड़े रुआ सामने कहतनी हम, इतना गारंटी बा। चलिए, मैच बॉक्स के टीम से मिलके कैसन लागल? बहुत बढ़िया लागल। और रुआ लो आई लो हमरा पंचायत में, हर पंचायत में जाई लो, काहे कि रौरे लो ऐसा आदमी बानी लो कि जनता के विकास और बढ़ी, रफ्तार बढ़ी, जनता में बड़ा उत्साह दिखतिया। देखिए हमारे चाचा काका सब भैया सब लोग बैठल बानी लो, और रुआ चल जाम यहाँ से तो सारा लोग इहे देखी, इहे चैनल देखे लगता और बड़ा खुशहाल रहता। आ हम जे भी प्रदेश में बा हमार चाचा भाई जे भी बा चाचा भाई लोग बा, हमार जे छोट भाई या बड़ भाई बनी, वहाँ लोग से आशीर्वाद मांगतनी कि एक बार हमरा के मौका दिया, जौन गलती कैले होखी ओकरा के हम माफ़ी चाहतनी। चलिए, तो बतकही सुननी है और बतकही माट साहब से भइल है। सुनील कुमार प्रसाद उर्फ ऋषु बाबू यहाँ के बानी, यहाँ के भावी मुखिया प्रत्याशी बानी हरपुर कोटवा पंचायत के। यहाँ के बतकही जौन रुआ सुननी है, यहाँ से हमारा वार्तालाप यानी बतकूचन कितना सार्थक लागल कमेंट करके ज़रूर बताएं। और मैच बॉक्स के वीडियो के फेसबुक पर देखा तनी तो पेज के लाइक करी, फॉलो करी, यूट्यूब पर देखा तनी तो चैनल के सब्सक्राइब करी, अब वीडियो के तनी छिटी माने शेयर करी, एक दूसरा तक पहुंचाई ताकि ढेर लोग देखे। आ सोशल मीडिया के जौन हथियार बनू, हथियार माने का ये वीडियो जौन की रही जहिया ले इंटरनेट रही तहिया ले, अगर 5 साल बाद अगर यहाँ के जीत जतनी या 5 साल बाद काम ना करे तो वीडियो दिखा के यहाँ के साथ का हुई ये के समझे। बहरहाल मैच बॉक्स की वीडियो देखनी ओकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद।